नाज़रीन प्रोग्राम आख़िर छा कजे में आऊं तव्हांजो मेज़बान अली रज़ा मंगी तव्हांजा नवाज़ रहिया मुल्की सियासी सूरत हाल जो ॻाल्हि कंदासीं ऐं ख़ासि तौर ते दुबई में थींदड़ मुलाक़ातुनि जे दौरान थींदड़ फ़ैसिला ऐं उन्हनि जा असर पाकिस्तान जे मईशत ते पाकिस्तान जे ईंदड़ चूंडुनि जे हवाले सां ॻाल्हि कंदासीं त चूंडूं कीअं हूंदियूं कॾहिं थींदियूं निगरान सेटअप कीअं हूंदो ऐं पीपल्स पार्टी किथे हूंदी मुस्लिम लीग नून किथे हूंदी ऐं जेको नओं ग्रुप चऊं नई पार्टी चऊं इस्तेहकाम पाकिस्तान पार्टी उहा किथे हूंदी उन सां केरु एडजस्टमेंट कंदो इन ते बि ज़रूरु ॻाल्हि ॿोल कंदासीं। सुप्रीम कोर्ट में ॿुधणी थी आहे सिविलियन जा फ़ौजी अदालतुनि में ट्रायल हलाइण वारी जेका बिना देर वारी स्टे हणण वारी दरख़्वास्त हुई उहा रद्द कई वई आहे ऐं शफ़ाफ़ियत जी ॻाल्हि कई वई आहे। आजिज़ धामरा साहब पीपल्स पार्टी जो अॻवान आहे उन कराची में प्रेस कॉन्फ्रेंस कई आहे उन बि जेके मुलाक़ातूं आहिनि उन हवाले सां बि ॿुधायो आहे त बिलावल भुट्टो साहब जो ऐं आसिफ़ अली ज़रदारी जो ही रूटीन वारो दौरो आहे ऐं हुन दावा कई आहे त ईंदड़ वज़ीर आज़म बिलावल भुट्टो ज़रदारी साहब हूंदो ऐं वफ़ाक़ में पीपल्स पार्टी जी हुकूमत हूंदी हुन दावा ते बि ज़रूरु ज़िक्र कंदासीं ऐं काफ़ी अरसे खां वठी पीपल्स पार्टी इहा दावा करे पई। इस्लामाबाद मां आवाज़ न्यूज़ जा ब्यूरो चीफ ऐं सीनियर सहाफ़ी आहिनि सीनियर तर्ज़ निगार आहिनि कुर्बान बलोच साहब असांखे जॉइन कयो आहे। कुर्बान साहब प्रोग्राम में भली कार चवां थो। जी महिरबानी कुर्बान साहब कीअं पिया ॾिसो पाण अॼु मुल्क जी सियासत ते ॻाल्हाईंदासीं ऐं ख़ासि तौर ते जेके दुबई में अॻूणे सदर आसिफ़ अली ज़रदारी सां अॻूणे वज़ीर आज़म या नवाज़ शरीफ़ जी मुलाक़ातूं थियूं आहिनि परॾेही वज़ीर ऐं पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी बि मुलाक़ातुनि में शरीक रहियो आहे। पाण मुलाक़ातुनि ते ॻाल्हायूं था पोइ आजिज़ धामरा साहब जेका अॼु प्रेस कॉन्फ्रेंस कई आहे पाण उन ते बि ॻाल्हाईंदासीं ऐं सुप्रीम कोर्ट वारे मामले ते बि ज़रूरु ॻाल्हाईंदासीं। कीअं था ॾिसो ही जेके दुबई में मुलाक़ातूं थियूं आहिनि ख़ासि तौर ते जेको बिल जेको नाअहली वारी जेको 62(1)F वारो जेको बिल हो उहो बि मंज़ूरु थी वियो आहे उनखां पोइ मियां नवाज़ शरीफ़ जो ॾे अचण वारो जेको रस्तो आहे उहो बि साफ़ु थी वियो आहे। जहांगीर तरीन त हिते ई आहे पर उनजी नाअहली वारो जेको मुद्दो आहे उन ते बि उनखे बि फ़ाइदो मिली सघे थो। सो कीअं था ॾिसो मुलाक़ातुनि खे ख़ासि मुलाक़ातूं थियूं आहिनि पीपल्स पार्टी जो अॻवान आजिज़ धामरा चवे थो त आसिफ़ अली ज़रदारी ऐं बिलावल भुट्टे साहब जो जेको ही दौरो आहे उहो रूटीन वारो आहे पर मुलाक़ातूं ज़रूरु थियूं आहिनि जेका मुलाक़ात थी आहे उहा रूटीन जी न आहे। कीअं था ॾिसो सूरत हाल खे? जी अली साहब बिल्कुलु सियासी मुलाक़ातूं सरगर्मियूं आहिनि ऐं उन सां गॾो गॾु पैरेलल मुंहिंजे ख़्याल में 3-4 शयूं मुल्क में हलनि थियूं। हिकिड़ी शइ त इहा आहे त भई मईशत जी बहाली गुज़िरियल हफ़्ते जेका मीटिंग थी वज़ीर आज़म शहबाज़ शरीफ़ सदारत में आदमी जी शिरकत कई उनमें मईशत जी बहाली जे हवाले सां फ़ैसिला कया विया। उन खां पोइ वफ़ाक़ी हुकूमत नवां टैक्स मड़िया आहिनि IMF जा ॿिया वधीक इज़ाफ़ी शर्त मंज़ूर कया विया ऐं चयो इहो थो वञे त इसाक डार साहब जेको नाले वज़ीर आहे उन IMF जा उहे बि शर्त मंज़ूर कया जेके पंहिंजे दौर में मिफ्ता इस्माइल कोन कया या हफ़ीज़ शेख बि क़बूल न कया हुया उहे शर्त मंज़ूर थी विया। ऐं उन खां पोइ ॿियो पैरेलल इशू इहो पियो हले त विदिन आर्मी जेका इमरान ख़ान जे मुखालफ़नि ख़िलाफ़ कार्रवाई थी आहे कार्रवाई हले पई DG ISPR उनजो कल्ह बाज़ाब्ता ऐलान कयो जंहिंजो मतिलबु आहे त इन जो जेकॾहिं इनजी छंड छाण कजे त उन मां इहो मतिलबु निकिरी सघे थो त आर्मी में प्रो इमरान ख़ान लॉबी मौजूदु हुई ऐं उन्हनि ख़िलाफ़ हाणे कार्रवाई थी डिसिप्लिन उन्हनि उनजी ख़िलाफ़ वर्ज़ी कई ऐं उन खां सवाइ गॾो गॾु जिन माण्हुनि उन्हनि तशदुद जो रस्तो अख़्तियार कयो उन्हनि ख़िलाफ़ मिलिट्री कोर्ट्स में कार्रवाई आहे। ऐं टियों एस्पेक्ट जेको आहे उहो सुप्रीम कोर्ट में मिलिट्री कोर्ट्स जे ख़िलाफ़ बेंच जी क़याम आहे उनजो टुटी वञणु आहे ते समूरा मामला पैरेलल हलनि पिया ऐं मन मुशावरत जो अमल जारी आहे। हाणे 2 शयूं आहिनि जेको आहे दुबई में मुलाक़ात थी आहे अॻूणे वज़ीर आज़म शहबाज़ नवाज़ शरीफ़ जी ऐं अॻूणे सदर आसिफ़ अली ज़रदारी जी उनमें हिकिड़ी राय इहा सोशल मीडिया ते अचे पई त मामला अञा कोन ठहिया माना इहो इल्ज़ाम हिकिड़ो इन पासे बि अचे थो या इहो मुबैना इल्ज़ाम सोशल मीडिया ते लॻायो पियो वञे त अॻूणे सदर आसिफ़ अली ज़रदारी मुस्लिम लीग नून सां हथु कयो आहे। हाणे इहो हथु कीअं कयो हथु छो थियो वाक़ई हथु कयो बि आहे या न कयो आहे इहो त हाणे थोरे ॾींहंनि में मामला हिन मुशावरत जे हवाले सां ॻाल्हि ॿोल जे हवाले सां साम्हूं अची वेंदा। मां सम्झां थो त जेके तव्हां जे प्रेस कॉन्फ्रेंस जी निशानदेही तव्हां कई आहे उन मां बि फ़िलहाल मुंहिंजे ख़्याल में फौरी तौरु इहो लॻे थो त माना बाज़ाब्ता कंहिं तहत जो अञा को फ़ैसिलो न आहे थियो ऐं पीपल्स पार्टी जो जेको प्रेशर टिक्स आहे उहो इस्तेमालु करण जो अमल जारी रखे पई। सही। अच्छा कुर्बान साहब पीपल्स पार्टी
हिकु वॾे अरसे खां वठी इहा दावा करे पई त ईंदड़ वज़ीर आज़म जेको हूंदो उहो पीपल्स पार्टी जो चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी साहिबु हूंदो। अॼु आजिज़ हमराब साहिब बि इहा ई एतमाद सां थी करे पुरएतमाद थी करे इहा ॻाल्हि कई आहे। त अव्हांखे छा थो लॻे, छा इन क़िस्म जूं ॻाल्हियूं बि डिस्कस थियनि पियूं त जेको ईंदड़ सेटअप हूंदो निगरान सेटअप में त यकीनी तौर ते पीपल्स पार्टी जा माण्हू हूंदा ऐं मुस्लिम लीग नून जा बि हूंदा जीअं हिन वक़्तु आहिनि, त उनखां पोइ जेका ईंदड़ हुकूमत थींदी चूंडुनि खां पोइ त उन में पंजाब में कीअं पिया ॾिसो, छो जो मुस्लिम लीग नून इहो इशारो ॾेई चुकी आहे त उते हू जहांगीर तरीन साहिब जी पार्टी सां सीट एडजस्टमेंट करे सघनि था। त अव्हांखे छा थो लॻे जेका पीपल्स पार्टी दावा करे पई त ज़रूरु किथे न किथे मुस्लिम लीग नून जे कुझु क़यादत जिन में क़ाइद हुजे या मियां शहबाज शरीफ़ हुजे या मियां नवाज़ शरीफ़ हुजे त या कुझु जेको उनजी सीनियर क़यादत आहे, सीनियर अॻवान आहिनि, उन्हनि मां कुझु ज़रूरु ईअं त हूंदो त को एतमाद ॾिनो वियो हूंदो या पीपल्स पार्टी एतमाद में वरितो हूंदो, इन क़िस्म जी शइ ज़रूरु त हूंदी, छाकाणि त एॾे एतमाद सां पीपल्स पार्टी दावा करे पई त उनजे पुठियां का त एतमाद वारी शइ हूंदी न। क़ुर्बान साहिबु, अव्हां इन शइ खे कीअं पिया ॾिसो, इन एतमाद खे कीअं पिया ॾिसो? पीपल्स पार्टी आजिज़ ज़रदारी जेके माना माहिर सम्झो पियो वञे सियासी फंज़ा जे हवाले सां, इतादनि जे हवाले सां, मफ़ाहमत जे हवाले सां, त मां सम्झां थो त अञा वक़्त खां अॻु आहे हिते मामला जेके बीहंदा किथे बीहंदा, पर इहो ज़रूरु चयो वञे थो ईंदड़ हुकूमत बि माना क़ौमी हुकूमत टाइप हूंदी या इतिहादी हुकूमत टाइप हूंदी, इन हवाले सां ॻाल्हियूं आहिनि। ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी अरसे खां मुंहिंजे ख़्याल में इहा बाज़ाब्ता तौर ते मुंहुं बि हलाए पई ऐं इहा दावा बि करे थी त ईंदड़ वज़ीर आज़म बिलावल भुट्टो ज़रदारी थींदो। सही। अच्छा क़ुर्बान साहब, मुल्क में मईशत जे हवाले सां गुज़िरियल हफ़्ते लाहौर में बि वापारियुनि सां मुलाक़ात कई, अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी, प्रेस कॉन्फ्रेंस बि थी, काफ़ी देरि ताईं उहा डिघी हिकिड़ी प्रेस कॉन्फ्रेंस रही, सवालनि जा जवाब बि ॾिना विया। अव्हांखे छा थो लॻे त का हिन वक़्तु मीसाक मईशत थी वञण जे लाइ जेको तयारी शुरू कई वई आहे, उन ते के ॻाल्हियूं थियनि पियूं ऐं क़ौमी बका जे लाइ या मुल्क जी बका जे लाइ के कंप्रोमाइज़िस बि कया वेंदा ॿिन्ही पार्टियुनि जी तरफ़ां? अज़ीज़ साहब, छा आहे मईशत जे हवाले सां मुंहिंजो काफ़ी अरसे खां इहो नुक़्ते नज़र आहे त जेसिताईं असां पंहिंजे घर खे ठीकु नथा कयूं, पंहिंजा ख़र्च नथा घटायूं, पंहिंजा शाहाण अमल ख़तमु नथा कयूं त अवाम खे रिलीफ मिलणु मुश्किल थी वेंदो। ऐं न सिर्फ़ु अवाम खे रिलीफ मिलणु मुश्किल आहे, अवाम ते वॾो भार आहे महांगाई जो, अफ़रात ज़र जो। बिल्कुलु सही था चओ। उन सां गॾोगॾु जेको ॿियो जेके आलमी मालियाती इदारा आहिनि, असां उन्हनि जो बि इतमाद विञाए चुका आहियूं। हाणे थी सघे थो IMF जे हवाले सां शहबाज शरीफ़ मुलाक़ातूं कयूं ऐं उन हिकिड़ो ट्वीट कयो आहे ऐं उन में उन इहा दावा कई आहे त ॿी मिंट में इहो मुआहिदो थी वेंदो आहे IMF तरफ़ां। इहो खणी थी बि वञे, हिकु 1.2 बिलियन डॉलर जी किस्त आहे, उन खां पोइ थी सघे थो ॿिया माशी मालियाती इदारा आहिनि आलमी, उन्हनि तरफ़ां रिलीफ मिले। पर जेकॾहिं तव्हां सीड़पकारी जे हवाले सां ॾिसंदो त असांजा पाड़ेसरी मुल्क घणो अॻिते निकिरी विया। हाणे सॼी दुनिया जूं जेके बि ब्रांडेड कंपनियूं आहिनि उहे इंडिया में इन्वेस्टमेंट कनि थियूं, उन्हनि जा नुमाइंदा उते मौजूदु आहिनि, इंडिया जी उते नुमाइंदगी आहे ऐं बांग्लादेश बि मुआशी तौर ते काफ़ी अॻिते आहे। तंहिं करे असांखे हिकु दफ़ो ॿीहर इहो पिन वारो रस्तो छॾे पंहिंजे पेरनि ते बीहण लाइ सोचणो पवंदो। बिल्कुलु सही था चओ। वॾी महिरबानी क़ुर्बान साहब। नाज़रीन, प्रोग्राम जारी आहे, वठूं था ब्रेक।